बुलेटिन के आगाज में आपको बताएं कि अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप कहते हैं ईरान के सुप्रीम लीडर को नहीं मारना चाहते, कम से कम अभी नहीं। हमें मालूम है कि ईरान के सुप्रीम लीडर कहां छुपे हुए हैं। ईरानी सुप्रीम लीडर आसान हदफ है, लेकिन फिलहाल महफूज है। हम चाहते हैं कि ईरानी मिसाइल शहरियों या अमरीकी फौजियों पर न गिरे। हमारा सब्र जवाब दे रहा है। ट्रूथ सोशल पर अमरीकी सदर ने ईरान को धमकी देते हुए कहा है, गैर मशरूत सरेंडर। इससे कबल अमेरिका ने ईरान के मुकम्मल फजाई कंट्रोल का दावा भी किया था। अमेरिकी सदर G7 इजलास छोड़कर वाशिंगटन पहुंचे। हवाई जहाज में सहाफियों से बात करते हुए कहा, जंगबंदी से बेहतर कुछ चाहता हूं, हकीकी इख्तिताम। ईरानियों से बात करने के लिए नायब सदर भेज सकता हूं। साफ बात है, ईरान जौहरी हथियार हासिल नहीं कर सकता। हमने अब तक जो कुछ किया सही किया। ईरान इसराइल तनाज़े से अमेरिका दूर रहे, चीन ने खबरदार कर दिया। तर्जुमान चीनी वज़ारत ख़ारजा गो जियाकोन ने कहा, ईरान पर हमलों से जंग का दायरा वसी हो सकता है। शोले भड़काना, तेल डालना, धमकियां देना कारगर साबित नहीं होगा। धमकियों से मशरिक़ वस्ता में अमन कायम नहीं हो सकता। सूरत हाल पुरसुकून बनाने के लिए सिफारतकारी ही वाहिद रास्ता है। बीजिंग सालिसी का किरदार अदा करने पर आमादा है। इसराइल पर अब खतरनाक हमले होंगे। ईरानी फौज के सरबराह का ऐलान। जनरल अब्दुल रहीम मोसवी ने कहा है, इसराइल पर अब तक हमले वार्निंग थे। इसराइल के लिए असल सजा का वक्त करीब है। अब तक जारियत रोकने के लिए कार्रवाइयां की गई। इसराइल के लिए असल जवाब अभी बाकी है। हैफा और तेल अवीव खाली कर दिए जाएं। अब तक कार्रवाइयां इंतबा थी, असल सजा अब दी जाएगी। शहदा का खून रायगा नहीं जाएगा। दूसरी जानिब ईरान का यह दावा सामने आया है कि इसराइली इंटेलिजेंस दफ्तर पर हमले में नाकाबिले सुराग मिसाइल का इस्तेमाल किया। मिसाइल ने इसराइली दिफाई निजाम को अबूर किया और उन्हें पता तक न चला। तर्जुमान ईरानी वजारत दिफा ब्रिगेडियर जनरल रजा तलाई ने कहा है, इसराइल को ईरान की ऐसी कार्रवाई की तवक्को नहीं थी। हमले में इस्तेमाल मिसाइल को ट्रैक किया जा सकता है, ना रोका जा सकता है। ईरानी मिसाइल हमले में फौजी इंटेलिजेंस सेंटर और मोसाद का ऑपरेशन प्लानिंग सेंटर निशाना बना। इसराइल मजीद सरप्राइज के लिए तैयार रहे। सहूनी रियासत तवील जंग बर्दाश्त नहीं कर सकती। ईरान के पास मजीद जदीद निज़ाम मौजूद हैं जो अभी तक इस्तेमाल नहीं किए गए। और अमरीकी शहरी किसी भी सूरत ईरान का सफर ना करें, अमरीका की वाज़ेह हिदायत। अमरीकी महकमा ख़ारजा ने अमरीकी शहरियों के लिए ट्रैवल एडवाइजरी जारी कर दी। इराक के सफर से भी गुरेज की हिदायत। महकमा ख़ारजा की तर्जुमान टैमी ब्रूस ने बताया, मशरिक़ वस्ता में अमरीकी शहरियों की मदद के लिए मिडल ईस्ट टास्क फोर्स कायम कर दी गई है। Not have a nuclear weapon is clear. As the White House reminds us, since taking office, President Trump has clearly stated no fewer than a dozen times that Iran cannot be allowed to have a nuclear weapon, for anyone who's unclear on that fact. One of the highest priorities of the Trump administration is the safety and security of the American people. Over the past week, to help keep U.S. citizens informed, we have issued more than 30 security alerts to countries in the region and updated the travel advisories for Iraq and Israel. We remind U.S. citizens not to travel to Israel or Iraq and not to travel to Iran under any circumstances. टैमी ब्रूस की इसी ब्रीफिंग के दौरान AFI न्यूज़ की जानिब से सवाल किया गया कि ईरान के साथ मुज़ाकरात में शिराकतदार मुल्कों का क्या किरदार है। सऊदी वली अहद मोहम्मद बिन सलमान, कतर और मुत्तहिदा अरब इमारात का क्या किरदार है, जिस पर तर्जुमान टैमी ब्रूस की जानिब से कहा गया कि सदर ट्रंप दुनिया के बेहतरीन डील करने वाले शख्स हैं। मशरिक़ वस्ता के शिराकतदार ममालिक हमारे इरादों और मकासद को समझते हैं। खदशात के बावजूद ट्रंप ईरान के साथ जौहरी मुआहदे की कोशिश कर रहे हैं। टैमी ब्रूस की जानिब से ये कहा गया। मजीद क्या कहा गया जानेंगे ब्यूरो चीफ वाशिंगटन DC जहांज़ेब अली से। बताएगा जहांज़ेब। जी देखिए, मैंने पहला सवाल टैमी ब्रूस से किया था कि इस वक्त सदर ट्रंप जो है वो इसराइल के खदशात के बावजूद जो है वो ईरान के साथ मुज़ाकरात कर रहे हैं। तो सदर डोनाल्ड ट्रंप ने कश्मीर का मसला हल करने के लिए जो है सालिसी की पेशकश की है। तो क्या अब कश्मीर का मसला हल करने के लिए जनूबी एशिया में अमन के लिए क्या सदर ट्रंप को मोदी की इजाज़त की ज़रूरत है, ये मैंने सवाल किया। तो इस पर टैमी ब्रूस ने कहा कि सदर ट्रंप अमन के लिए पेशकश कर चुके हैं और सदर ट्रंप मदद के लिए भी तैयार हैं। अब ये मुल्कों पर मुनहसर है कि वो इस पेशकश को कबूल करते हैं क्या नहीं। उन्होंने कहा कि मुल्कों को अपने मुस्तकबिल का तयन करने का हक है।
ٹیمی بروس نے کہا کہ ہم ایسے دور میں ہیں جہاں ایسا شخص صدر ٹرمپ ملا جو دنیا میں فرق ڈال سکتا ہے. انہوں نے کہا کہ صدر ٹرمپ امن کی پیشکش کے لیے دل بڑا رکھتے ہیں. انہوں نے یہ بھی کہا کہ ہمیں شکر گزار ہونا چاہیے کہ ہمارے پاس صدر ٹرمپ جیسے صدر جو ہیں وہ موجود ہیں. صدر ٹرمپ میں انہوں نے یہ کہا کہ صدر ٹرمپ نے واضح کر دیا ہے کہ ایران کے پاس جوہری ہتھیار نہیں ہونے چاہیے. ٹرمپ انتظامیہ کی ترجیح امریکی اور امریکی اثاثوں کی حفاظت ہے. انہوں نے کہا کہ ہم نے امریکیوں کو کہا ہے کہ اسرائیل اور عراق کا سفر نہ کریں. اس حوالے سے مڈل ایسٹ ٹاسک فورس جو ہے وہ قائم بھی ہے. انہوں نے کہا کہ امریکی شہری جہاں کا بھی سفر کر رہے ہیں وہ محکمہ خارجہ کی سفری ہدایات ضرور دیکھیں. ان سے میں نے پھر یہ بھی سوال کیا کہ اب جو پارٹنر کنٹریز ہیں, محمد بن سلمان ہے سعودی عرب کے, قطر ہے, UAE ہے, صدر ٹرمپ نے وہاں کا بھی وزٹ بھی کیا ہے, تو ان شراکت داروں کا جو ہے آپ کردار کس طرح دیکھ رہی ہیں؟ تو انہوں نے کہا کہ صدر ٹرمپ دنیا کے بہترین ڈیل کرنے والے شخص ہیں اور مشرق وسطیٰ کے شراکت دار ملک جو ہیں وہ ہمارے ارادوں اور مقاصد کو سمجھتے ہیں. انہوں نے کہا خدشات کے باوجود صدر ٹرمپ ایران کے ساتھ جوہری معاہدے کی اس وقت کوشش کر رہے ہیں. ٹھیک ہے جہاں زیب علی, اس حوالے سے آپ ہمیں آگاہ کرے تھے, شکریہ آپ کا. اور ترجمان ٹیمی بروس کا اس بریفنگ کے دوران کیا کہنا تھا, آئیے سنتے ہیں. Tell us about the role of partner countries in mediation efforts with Iran, like Mohammed bin Salman of Saudi Arabia, Qatar and UAE. President Trump recently concluded successful trip to the Middle East. So what can you tell us about the role of these partner countries? It's clearly he went with a goal in mind. He makes deals. He's the best deal maker in the world. These partners in the Middle East that we have, they understand clearly our intentions and what our goals are. Thankfully, again, to the approach and the style of President Trump. So it's, I think that when it comes to, again, the best person who could explain his feelings and thoughts about what's accomplished on any issue is the president himself. So I'd refer you back to what he writes and what he is posting on, I think, a very regular basis, which is helpful to people like me, and I think to the world at large as well. Despite Israel's concerns, can I one more? Despite Israel's concerns, President Trump is still trying to negotiate with Iran for a nuclear deal, showing that his priority is peace in the region. President Trump has once again recently offered to mediate on Kashmir, but the Modi government says that they don't need Trump's help. Does President Trump need Modi permission to bring peace in South Asia by resolving the Kashmir issue? Well, yes, this is every country, as President Trump has stated, is a right to define its own future. He offers his help, and it's up to whoever he's offering it to whether or not they'll accept it. We live in a fascinating, exciting time where we've got a man who can make the difference, and he's generous about making that difference. He could have chosen to have this term be about anything other than peace and making America great again, but he's stuck with that. He's committed to that. It is part of his overall commitment to the country. So I would not speak to the nature of another country's decision making. That's up to them. But I think all of us are grateful that we have a president who's willing to help and wants to. ایران کے اسرائیل پر تازہ میزائل حملے. ایرانی حملے کے بعد دارالحکومت تل ابیب، وسطی اسرائیل، ہرزیلیا سمیت مختلف علاقوں میں سائرن بجائے گئے. لوگ بنکروں کی طرف دوڑ پڑے. اسرائیلی فوج نے بیشتر ایرانی میزائل تباہ کرنے کا دعویٰ کیا ہے. اسرائیل نے ایرانی دارالحکومت تہران پر پھر بمباری کی. ابھی تک حملے میں کسی قسم کے نقصان کی اطلاع نہیں. ایران کی غیر سرکاری تنظیم نے دعویٰ کیا ہے کہ اب تک اسرائیلی حملوں میں 109 فوجیوں سمیت 450 سے زائد شہید اور 650 سے زائد زخمی ہو چکے ہیں. תגיד לי כמה לעלות. רגע, אני לא יודעת איך לעשות את זה. טוב, אני מוכרחה להיכנס. לא, אני מוכרחה להיכנס. ایران نے اسرائیلی خفیہ ایجنسی موساد کے ہیڈ کوارٹر پر حملہ کر دیا. وزارت دفاع کے ترجمان جنرل علی رضا طلائی نے بتایا کہ اس حملے میں پہلی بار جدید ایرانی ساختہ گائیڈڈ میزائل استعمال کیا. صہیونی حکومت نے اعتراف کیا کہ حملے سے پہلے اس میزائل کا پتہ نہیں لگا سکے. ایرانی حملے میں اسرائیلی انٹیلیجنس ڈائریکٹوریٹ کے لاجسٹک سینٹر کو بھی ٹارگٹ کیا گیا. اسرائیل نے ایرانی سینٹرل ہیڈ کوارٹرز کے کمانڈر کو شہید کرنے کا دعویٰ کر دیا. اسرائیل میں امریکی سفیر نے صدر ٹرمپ کو ٹرو مین بننے کا مشورہ دے دیا. سابق امریکی صدر ٹرو مین نے جاپان پر ایٹم بم گرانے کا حکم دیا تھا. مائک ہیکابی نے صدر ٹرمپ کو پیغام بھیجا کہ 1945 میں ٹرو مین کے بعد میں سے آپ جیسا کوئی صدر نہیں دیکھا.
مجھے یقین ہے کہ آپ آسمانی آواز سنیں گے. یہ آواز میری یا کسی کی آواز سے بہت زیادہ اہم ہے. جناب، آپ اپنے ارد گرد بہت سی آوازیں سن رہے ہوں گے. ان آوازوں میں صرف ایک آواز اہم ہے، اس کی یعنی خدا کی آواز. ٹرمپ نے مائک حگابی کے پیغام کا اسکرین شاٹ پوسٹ کر دیا. جرمن چانسلر فریڈریک میرز کی ایران کو کھلی دھمکی. کہتے ہیں کہ ایران پیچھے نہ ہٹا تو جوہری پروگرام کا مکمل خاتمہ کر دیا جائے گا. ایرانی جوہری پروگرام کا خاتمہ تنہا اسرائیل نہیں کر سکتا. ایران باز نہ آیا تو تباہ کن کارروائی ہوگی. ایران مذاکرات کی میز پر واپس آیا تو فوجی کارروائی نہیں ہوگی. اسرائیل کے پاس فوجی ساز و سامان زیادہ نہیں، لیکن امریکہ کے پاس ہے. ایران کمزور ہو چکا، شاید اب دوبارہ پرانی طاقت حاصل نہ کر سکے. ایران کا مستقبل غیر یقینی ہو چکا. انتظار کرنا ہوگا. کوئی نیا منظرنامہ بنتا ہے تو جرمنی، فرانس اور برطانیہ مدد کو تیار ہوں گے. اور ترک صدر طیب اردوان کہتے ہیں کہ نیتن یاہو مشرق وسطی کی سلامتی کے لیے بڑا خطرہ ہے. ترک صدر اور امیر قطر کے درمیان ٹیلی فونک رابطہ ہوا. اسرائیلی حملوں پر اظہار تشویش کیا. ترک صدر اردوان نے کہا کہ نیتن یاہو نے ثابت کر دیا کہ وہ خطے کے امن کے لیے بڑا خطرہ ہے. ترک صدر کی سفارتی رابطوں میں تیزی، تشدد کے خاتمے کے لیے کوششیں جاری رکھنے کا بھی اعلان کیا. اسرائیلی حملوں سے غزہ میں نسل کشی اور انسانی بحران سے توجہ نہیں ہٹانے دیں گے. اردوان کی جانب سے یہ واضح کیا گیا. شام میں بھی کشیدگی کو پھیلنے نہ دیا جائے. ترک صدر رجب طیب اردوان نے خبردار کر دیا. آپ کو بتا رہے ہیں ترک صدر رجب طیب اردوان کا کہنا ہے کہ نیتن یاہو مشرق وسطی کی سلامتی کے لیے بڑا خطرہ ہے. ترک صدر اور امیر قطر کے درمیان ٹیلی فونک رابطہ ہوا. اسرائیلی حملوں پر اظہار تشویش کیا گیا. ترک صدر کا کہنا تھا کہ نیتن یاہو نے ثابت کر دیا کہ وہ خطے کے امن کے لیے بڑا خطرہ ہے. ترک صدر کی سفارتی رابطوں میں تیزی، تشدد کے خاتمے کے لیے کوششیں جاری رکھنے کا بھی اعلان. اردوان کا کہنا تھا کہ اسرائیلی حملوں سے غزہ میں نسل کشی اور انسانی بحران سے توجہ نہیں ہٹانے دیں گے. شام میں بھی کشیدگی کو پھیلنے نہ دیا جائے. ترک صدر طیب اردوان نے خبردار کر دیا. جنگ شروع کرنے کا اختیار نیتن یاہو کے پاس تھا، لیکن اختتام اس کے ہاتھ میں نہیں. جس مقام سے ہم پر حملہ ہوگا اسی جگہ سے جواب دیں گے. پاکستان میں ایران کے سفیر ڈاکٹر رضا امیری کا AOI نیوز کو خصوصی انٹرویو. کہا، ہمارے پاس واضح ثبوت ہے، امریکہ اس میں شریک ہے. بھارت نے اسرائیلی جارحیت کی مذمت نہیں کی. کھل کر حمایت کرنے اور ساتھ دینے پر ایرانی سفیر نے پاکستان کا شکریہ ادا کیا. اس وقت جو ہے صورتحال یہ ہے کہ ایک ایسے پاگل شخص کی طرح ہو گیا ہے کہ وہ ہر طرف جو ہے وہ کاٹنے کو دوڑ رہا ہے. جہاں سے بھی ہمیں جو ہے وہ ٹارگٹ کیا جائے گا ہم وہاں بھی کارروائی کریں گے. شروع جو ہے کرنے کا اختیار نیتن یاہو کے ہاتھ میں تھا، لیکن اختتام اس کے ہاتھ میں نہیں ہے. بغیر کسی اعلان کے جس جارحیت کا ارتکاب کیا گیا ہے، پاکستان کی حکومت کا شکریہ ادا کرنا چاہوں گا. پاکستان کے عوام نے ان کی مذمت کی ہے. پاکستان کے میڈیا نے بھی بہت اچھی کوریج دی ہے. انڈینز کی طرف سے کچھ کانٹیکٹس ہوئے ہیں، لیکن انہوں نے واضح طور پہ جو ہے اس کی مذمت نہیں کی. ہمارے پاس ڈاکومنٹڈ ثبوت اور واضح دلائل موجود ہیں کہ امریکہ جارحیت میں شریک ہے. نیتن یاہو اسرائیلی وزیر اعظم نے بھی یہ اعلان کیا، ٹرمپ کے ساتھ کوارڈینیشن اور کنسلٹیشنز کے بعد یہ اسٹیپ لیا ہے. لہٰذا جب تک یہ جارحیت ہے، یہ مذاکرات جو ہے ان کا کوئی جواز نہیں بنتا. جو لڑائی کی صورتحال ہے اس کو بند کرنے کے لیے کسی طرف سے کوئی سیریس کوشش ہوئی ہو میں نے ابھی تک نہیں دیکھی. اب وہ دیکھیں گے کہ اسرائیل جو ہے وہ شکست ہو رہی ہے تو یہ سب آئیں گے. اور یہاں پر آپ کو بتائیں کہ امریکی ارکان کانگریس نے ایران اسرائیل جنگ میں مداخلت روکنے کی قرارداد پیش کر دی ہے. ریپبلکن تھامس میسی اور ڈیموکریٹ روکھنا نے مشترکہ قرارداد پیش کی. قرارداد میں موقف اپنایا گیا ہے کہ جنگ کا اعلان صرف کانگریس کا اختیار ہے. یہ ہماری جنگ نہیں، آئین کے مطابق فیصلہ کانگریس کرے گی. آپ کو بتائیں کہ ڈیموکریٹ روکنا کا کہنا تھا کہ مشرق وسطی کی ایک اور تباہ کن جنگ میں نہیں گھسیٹا جانا چاہیے. قرارداد میں ایران کے خلاف کسی بھی فوجی اقدام کے لیے کانگریس کی منظوری لازمی قرار دی گئی ہے. صدر آصف علی زرداری کا ایئر ہیڈ کوارٹرز اسلام آباد کا دورہ. پاک فضائیہ کے چاک چوبند دستے نے صدر مملکت کو گارڈ آف آنر پیش کیا. ایئر چیف مارشل ظہیر احمد بابر سدھو نے صدر مملکت کو پاک فضائیہ کی آپریشنل حکمت عملی پر بریفنگ دی. دورے کا مقصد سرحدوں کے دفاع میں فضائیہ کی شاندار کامیابی پر حوصلہ افزائی تھا. صدر نے پاک فضائیہ کے افسران اور جوانوں کے جذبے کو زبردست خراج تحسین پیش کیا.
फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर ने अमेरिका के सरकारी दौरे के दौरान वाशिंगटन में मुकीम पाकिस्तानियों से मुलाकात की। फील्ड मार्शल ने कहा कि ओवरसीज पाकिस्तानी मुल्क के सफीर हैं। ISPR ने बताया ओवरसीज पाकिस्तानियों की जानिब से फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर का पुरतपाक इस्तकबाल किया गया। मुलाकात के लिए बड़ी तादाद में ओवरसीज पाकिस्तानी जमा हुए। ओवरसीज पाकिस्तानियों ने ऑपरेशन बुनियानुल मरसूस के दौरान मुसल्लह अफवाज की शानदार कारकर्दगी, बहादुरी और पेशा वराना सलाहियतों को भरपूर खिराज तहसीन पेश किया। आर्मी चीफ ने बैरून मुल्क मुकीम पाकिस्तानियों को पाकिस्तान के हकीकी सफीर करार देते हुए उनका किरदार को सराहा। पाकिस्तानी मईशत, बैनुल-अक़वामी सतह पर पाकिस्तान की नेकनामी, तरसीलात ज़र, सरमायाकारी और दीगर शोबों में उनकी आला कारकर्दगी को काबिल कदर करार दिया। समंदर पार पाकिस्तानियों ने आर्मी चीफ से अपने तजुर्बात और तजावीज़ भी शेयर की। खबरों के सिलसिले को आगे बढ़ाते हैं। बलूचिस्तान का नए माली साल के लिए 1028 अरब रुपए का सरप्लस बजट असेंबली में पेश कर दिया गया। वजीर खजाना में शोएब नौशेरवानी ने बजट तकरीर में बताया, सरकारी मुलाजमीन की तनख्वाहों में 10%, पेंशन में 7% इजाफा होगा। तरक्याती खर्चात के लिए 250 अरब से ज्यादा मुख्तस होंगे। शोबाए तालीम के लिए 160 अरब, अमन अमान के लिए 100 अरब और सेहत के लिए 80 अरब रुपए मुख्तस करने की तजवीज़ है। विफाक से 747 अरब रुपए मिलेंगे। बजट की कॉपी न मिलने पर सहाफ़ियों का अलामती वॉकआउट। तर्जुमान बलोचिस्तान की यकीन दहानी पर एहतजाज खत्म कर दिया गया। 25-26 का कुल बजट का तखमीना 1028 अरब रुपए है। ये बजट बे की तारीख का सबसे बड़ा सरप्लस बजट है। मजमूई सूबाई तरक्याती बजट PSDP का उजम 249.50 अरब रुपए हैं। फेडरल फंडेड जो प्रोजेक्ट्स हैं उसकी मद में 66.5 अरब रुपए सूबाई तरक्याती प्रोग्राम के अलावा हैं। पंजाब हुकूमत ने बुज़दिल दुश्मन भारत का बंदोबस्त कर लिया। बजट में पानी मंसूबों के लिए 26 मिलियन रखे गए हैं। सूबाई वजीर पंजाब मरियम औरंगजेब की प्रेस कॉन्फ्रेंस, कहा यह बात वाज़ेह है कि जब तक सूबों में इत्तेफाक नहीं होता दरियाए सिंध पर कोई नई कैनाल नहीं बनाई जाएगी। बज़ाहिर तो ये एक बजट है, लेकिन असल में वजीर आज़म पंजाब का मिशन है। कोई दिन ऐसा नहीं था जो चीफ मिनिस्टर पंजाब की मेहनत और खिदमत से महरूम था। हर रोज़ तकरीबन एक मंसूबा मुकम्मल होता था। बज़ाहिर तो एनुअल बजट है, लेकिन ये एक मिशन है जो चीफ मिनिस्टर पंजाब ने कल पेश किया है। 1240 बिलियन 23% टोटल बजट का डेवलपमेंट बजट है। सिर्फ हेल्थ और एजुकेशन में 27% बजट बनता है टोटल तरक्याती बजट का। बुज़दिल दुश्मन जिस तरह हमें धमकियां देता है, उसका भी बंदोबस्त करने के लिए हमने पानी की मद में वाटर इंफ्रास्ट्रक्चर को, जिसमें स्मॉल डैम्स हैं, बढ़ाने के लिए 26 बिलियन मुख्तस किया गया है। वाज़िया मौक़िफ़ प्राइम मिनिस्टर का और CCI में आ चुका है कि जब तक सारे कंसेंसस नहीं होगा तो तब तक वो मौक़िफ़ है। वज़ीर आला पंजाब मरियम नवाज कंधे की तकलीफ में मुब्तला, इलाज के गर्ज से लाहौर के मियां अस्पताल पहुंच गई। वज़ीर आला ने काउंटर पर खड़े होकर अपनी पर्ची खुद बनवाई। मरियम नवाज के कंधे का MRI टेस्ट नॉर्मल आया, जिसके बाद मरियम नवाज वापस रवाना हो गई। सीनियर सूबाई वज़ीर मरियम औरंगजेब भी मरियम नवाज के हमरा थी। बजट पर पीपल्स पार्टी के एतराज़ात, वफाकी हुकूमत और पीपल्स पार्टी में मुआहिदा हो गया। पीपल्स पार्टी के एतराज़ात खत्म हो गए। सोलर पर मुजवज़ा टैक्स 18% से कम करके 10% करने पर हुकूमत आमादा हो गई। वफाकी हुकूमत ने यूनिवर्सिटीज़ के लिए 4.6 अरब रुपए की ग्रांट पर भी रजामंदी का इजहार कर दिया। ज़राए का बताना है सिंध में वफाकी स्कीमें सिंध हुकूमत के हवाले की जाएंगी। मुआहदे से मुतालिक चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो को आगाह कर दिया गया। सिर्फ सिंध की बात क्यों कर रही हैं, कराची की भी बात करें। बजट तकरीर के दौरान MQM अरकान असेंबली का शाजिया मरी से मुतालबा। शाजिया मरी ने जवाब दिया, कराची किसी के बाप की जागीर नहीं, कराची सिंध का शहर है, कोई अलग नहीं कर सकता, ना ही करने देंगे। साबिक वज़ीर आज़म नवाज शरीफ ने कहा है कि उनमें और शहबाज शरीफ में कोई फ़र्क नहीं, वज़ीर आज़म कोई भी हो फ़र्क नहीं पड़ता। लंदन में मीडिया से गैर रस्मी गुफ्तगू में मियां नवाज शरीफ का कहना था, हुकूमत अंदरूनी और आलमी सतह पर बेहतरीन काम कर रही है। ईरान के मामले पर हुकूमत का मौक़िफ़ हक पर मबनी है। पाकिस्तान ने भारत की जारियत के खिलाफ अपना दिफा किया। पाकिस्तान की फौजी सलाहियत दिफा के लिए है।
मियां नवाज शरीफ ने कहा, नून लीग के ओवरसीज कारकुन पार्टी का असासा है, मौजूदा हालात में सबको मिलकर काम करना चाहिए। ईरान में तैनात पाकिस्तानी सिफारतकारों के अहल खाना को वापस बुलाया जा रहा है। सीनियर अहदेदार वजारत खारजा का कहना है, ईरान से कुछ गैर जरूरी अमले को भी वापस बुलाया जा रहा है। तेहरान में पाकिस्तानी सिफारतखाना बदस्तूर काम करता रहेगा। ईरान में पाकिस्तानी कौंसल खाने मुकम्मल तौर पर फाल रहेंगे। बानी पीटीआई ने आलमी सूरत हाल में एहतजाज की कॉल मौखर कर दी। भाई से मुलाकात के बाद बहनों नौरीन न्याजी और उस्मा खानम ने कहा, दुनिया जानती है कि इसराइल के बारे में बानी का मौक़िफ़ क्या है। बानी ने आलमी सूरत हाल की वजह से एहतजाज की कॉल 2 हफ्ते के लिए मौखर की। उस्मा खानम का कहना था कि बानी ने विफाकी बजट अशराफिया का बजट करार दिया है। ऊपर क्या मौक़िफ़ है सारी दुनिया को पता है। मज़म्मत ही उनकी तरफ से तो मज़म्मत ही होगी। वो देखें हर जुल्म की मज़म्मत करते हैं। तहरीक की कोई प्रोग्राम थे भी होने, वो 2 हफ्ते के लिए उन्होंने कहा कि वो उनको मौखर कर दें। आलमी हालात है, पाकिस्तानी कौम को पूरे इकट्ठा मुत्तहिद होना चाहिए, इस पर पूरा कंसंट्रेट करें, क्योंकि जो आजकल हो रहा है उसके असरात पाकिस्तान पे आएंगे। उन्होंने कहा ये एक एलीट कैप्चर का बजट है। गरीब के हालात पहले से भी बदतर हो गए और जो तनख्वाहदार तबका है वो भी बहुत बुरी तरह इससे असरअंदाज हुआ है। पाकिस्तान अमन का ख्वाहिशमंद है, लेकिन सालमियत और खुद मुख्तारी पर समझौता नहीं करेगा। गवर्नर पंजाब सरदार सलीम हैदर कहते हैं कि इसराइल समेत किसी मुल्क ने भी मैली आंख से देखा तो पाक फौज मुंह तोड़ जवाब देने की सलाहियत रखती है। गवर्नर पंजाब ने पीपी रहनुमा शहला रजा और नबील गबोल से मुलाकात में कहा, सिंध की तरह पीपल्स पार्टी पंजाब में भी खोया हुआ मकाम हासिल करेगी। ईरान बरदार हमसाया मुल्क है, मुश्किल की इस घड़ी में ईरान को तन्हा नहीं छोड़ेंगे। ईरानी पार्लियामेंट में पाकिस्तान के हक में नारे पाक ईरान करीबी ताल्लुकात का खुला सबूत है। हुकूमत के इकदामात के सबब इराक में फंसे पाकिस्तानी ज़ायरीन की वापसी जारी है। न्यूज़ बुलेटिन से फिलहाल इतना ही। देखते रहिए आवाज़।